Sponsor by उच्च सोचको निर्माण सगरमाथा सिमेन्ट, जुनी जुनीलाई। Banking partner. तपाईँको आफ्नै ब्याङ्क राष्ट्रिय वाणिज्य ब्याङ्क लिमिटेड। आफ्नो भनेको आफ्नै हुन्छ। Hospitality partner Krishnasar resort, Vilejiya 7, Bardiya. Supported by नमस्ते बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड, गुलरिया, बर्दिया। सहकार्य परिमार्ग मिडिया। ओहो, अतरा जोन हो गेल सपरत सपरत ई चवन्नी कहा करता ई। आज हमार संगठिया सब सपर के आएगी ना, वो कार्यक्रम शुरू हुई वाला बा। ओहो, कहाँ तक कौचा कर सतना घसी तक वहाँ सब आई गिला तक। मैं सब रोल आटू। ओहो, तो कार्यक्रम ढीला हुई लागल, कब जीबे? हमन ठन साइकिल परली बा, तो ये चिंता का करे करथे। मैं तो कहतो आज हमरे हुआ ना जे 8 से पहले कार्यक्रम हेरली की का कहतू। उहे से मैं 8 से कहतू, मैं फिर कहतू सोचतू कि 8 से शुरू कैली हमरे कार्यक्रम। हाँ, ये तो शुरू करो। राम राम, जय गुरु बाबा। मैं श्रीदेवी थारू। और मैं ध्रुवराज थारू की ओर से स्वीकारी हार्दिक अभिवादन, नमस्कार, राम राम। तो आदरणीय दर्शक महानुभाव के हमरे फिर से आई गिली एकदम मजा ठाउँमा हमरे अब पर्यटकीय हिसाब से, धार्मिक हिसाब से एकदमै चौकस, एकदमै रमणीय ठाउँमा हमरे बेलभार कना ठाउँमा बाटी हमरे बर्दिया के थारू भाषा कला संस्कृति किन जगेर न कैना हिसाब से हमार कलाकार संगरिया हुकर तम तैयार होके उत्कृष्ट 10 ओमा से 8 तो छान के हमरे नया लेती। तो हमार संगठन के हमरे नाच हेर्न एकदम आतुर बाटी। तो हेर कैसन लाग्छ हालल में तो कस्तो चल रही सिर्दी। मैं फिर आज टॉप 8 हो नि त, तब बारे से एकदम हिका हेर्नास लाग्ता कि कब हमरे हेरेक पाप कह के मैं फिर एकदम कब हेरेक मिल के मिका अस्ते लागता हो। तो मैं कहतु हाली साइकिल पर बैठो, चली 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 बैठो। खै त अत्र जुन होगिल, अत्र बेला होगिल 30 मिनट हामी क्यों नहीं आइल सुन्छ। श्रीदेवी साइड सिंगार करती हुई नि त। 18 वर्ष सिंगार करे एकरे मिन्नी जुन हो सकल अमी सब देखा पर्छ त कि चल गेल एकरा। अत्र अमी ढिलो गेल से मैं उठ के चल जाम सुन्छ। अरे रही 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 अब आइट में तर बहुत ढिलो हो गेल कि लड़का अचम्म लागल। मैं फिर का करू लागता। मैं जाऊँ सुन्छ, मैं जाई। रुको रुको बैठो, आ गिला। हमरे आ गिली सर, अब नात्याई ए बीरा हमरे संभाल ठीक बा। एनटीवी कोहलपुर और 12 बर्दिया नगरपालिका के संयुक्त प्रस्तुति में रहलक हमार नाच रियलिटी शो लेके हमरे उपस्थित हो सकल बाटी, जिहिन है सहकार्य करल बा परिमार्ग मीडिया, ओस्तही के स्पॉन्सर करले बाताई सगरमाथा सीमेंट, वस्तु को बैंकिंग पार्टनर में बाटे हमार राष्ट्रीय वाणिज्य bank limited, support करले बाताई नमस्ते बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड, वस्तु को हॉस्पिटैलिटी पार्टनर में बाटे हमार कृष्णसार रिसोर्ट। तो आदरणीय दर्शक महानुभाव हमरे फिर से आज महतानगर में चौकस चंपन एक ठो 8 टीम सिलेक्ट हुई when लेके आयल हती। तो when के नाच कैसिन बाटो हमरे मजा लेबे करब। उससे पहले हमरे हमार मैगर दिग्गज निर्णायक मंडल की स्वागत करती, स्वागत अपने होकर। आदरणीय दर्शक महानुभाव होकरे हमरे थारू नाच में आधारित रियलिटी शो हमार नाच में आज छनौट चरण के तीसरा राउंड में आती। आज हमरे 8 थो उत्कृष्ट नाच लेके आयल बाटी, जिसमें से गैल नाच में हमरे हरियाली महिला समूह कतरनिया के एकदम दमदार प्रस्तुति हेरली। उहे नाच एकदम झक्का झार कैल। आज भी पहिल चो हमरे ओइने के नाच हमार निर्णायक मंडल के अनुमति से हेरी हमार हरियाली महिला समूह कतरनिया के ई नाच। 12 बर्दिया नगरपालिका वार्ड नंबर 9 कटरने बर्दिया से हुरदुंगो नाच लेके आयल बटी। हमार गीत के शीर्षक बा वनवास के कांति सीताहार हो, लेवटो नाच और गाना से स्वीकारो। ए बंधल भिछिया तुहरे ना, ए बंधल भिछिया तुहरे ना, ए बंधल भिछिया तुहरे नहीं लेबौ, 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 ए बंधल भिछिया कोरा नांगी सीता। भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित भिचिया जे देवै कोरार ना खिचित कोरार ना खिचित ए कोरार नांगी के भिचिया जे देवै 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 बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना बहिया पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना पकड़ी रौना राठा हे चढ़ावै बहिया पकड़ी रौना ई नगरी माना कोई नाही जोढ़ा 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 रौना हरी ले जावै हो सीतै रौना हरी ले रौना हरी ले रौना हरी ले जावै हो सीतै रौना हरी ले रौना हरी ले जावै हो सीतै रौना हरी ले रौना हरी ले जावै हो सीतै रौना हरी रौना हरी ले जावै हो सीतै रौना हरी ले रौना हरी ले जावै हो सीतै रौना हरी रौना हरी ले जावै हो सीतै रौना हरी ले रौना हरी ले जावै हो सीतै रौना हरी रौना हरी ले जावै हो सीतै रौना हरी ले रौना हरी ले जावै हो सीतै रौना हरी। रौनहरी ले जाओ रौनहरी एतन वचन जब सुने खड्गपति एतन वचन सुने खड्गपति एतन वचन जब सुने खड्गपति एतन वचन जब सुने खड्गपति मारै ठोर राठ हरि देवै मारै ठोर मारै ठोर मारै ठोर मारै ठोर हरि देवै मारै ठोर मारै ठोर मारै ठोर हरि देवै मारै ठोर मारै ठोर मारै ठोर हरि देवै मारै ठोर हरि देवै मारै ठोर मारै ठोर हरि देवै मारै ठोर। ए अगनी बन जब मारल रौना ए अगनी जब मारल रौना ए अगनी बन जब मारल रौना ए अगनी बन जब मारल रौना डंख पंख जरी जावे हो गिजावा डंख पंख जरी जावे डंख पंख जरी डंख पंख जरी जावे हो गिजावा डंख पंख जरी डंख पंख जरी जावे हो गिजावा डंख पंख जरी जावे हो गिजावा डंख पंख जरी डंख पंख जरी जावे हो गिजावा डंख पंख जरी जावे हो गिजावा डंख पंख जरी डंख पंख जरी जावे हो गिजावा डंख पंख। पक्कै फेरि हमरे हमार नाचमा रियालिटी शोमा एकदम प्रहिल प्रस्तुति हमरे हेरली एकदम चौकस नाच। मही लागत आवे कि ऑडिशन राउंड से लेके टॉप 10 और आज के टॉप 8 राउंड सम्म एकदमै मनोरंजन देहना इहे समूह के नाच के मैं एकदमै मन्नु महीन एकदम मजा लागल। कैसन लागल? एकदम आदरणीय दर्शक महानुभाव करे महीन अब एक ठो संकोच बा रौना हमार सीता मैया किन हर लगी नहीं तो अब निर्णायक मंडल बताई कहाँ लगी नहीं। हमारी हरियाली समूह की महिला समूह की प्रस्तुति बहुत बेजोड़ बा। हाम्रो ऐसे आगे फे ई नाच हेर्ती आयल बाटी क्रमशः जस्तकन नाच के एपिसोड परिवर्तन हुई बा वस्तकन वहाँ के नाच के नाटक ओ गीत सँगसँग आइटिए बा। मैं सोचले रहूँ पक्का फिर रौना अर्के लैजिना दृश्य ऐना उचामा आइके के ठ्याक्क वो दृश्य आयल एकदमै बटकोही मन भिजल नाच हुइले कोर्से मैं हरियाली महिला समूहकन हार्दिक सलाम कर चाहटू, धन्यवाद दिएक चाहटू वो आगामी दिन के लागि शुभकामना दिएक चाहटू। एक ठो कथावस्तु हन चाहिँ आग लानकन अपना प्रस्तुति आग बहरती जाइटा एकदम वहाँ मन अपना सराहनीय बा। आज मही लागल का होकल से गीत गाए बेला जौन सामूहिक अपना कन के आकु उत्साहपूर्ण आई पर्ना हो उ दान से कमी हुइल कि जसिन मही लागल और समग्रमा प्रस्तुति मजा बा। आगामी दिन के लागि शुभकामना, धन्यवाद। अपनो कन गीत जन उठाइ बेला 19-20 हुइल अपनो कन तालमेल अलिकति बिग्रल, सामूहिकमा अलिकति निमिलल, बाँकी वेशभूषा मौलिकता झल्कल बा, वेशभूषा एकदम मजा, समग्र रूपमा एकदम मजा। अपनो कन शुभकामना बा। हमरे अस्ते मेर मेरिक छकरा सखियाक नाच हुर्दंगवा हेरबे करब तबसम्म जाई व्यापारिक विश्राम और। आज तपाईँहरूको सपना साँच्चै पुरा भयो। हो छोरी, अब हाम्रो सपना पुरा भयो। उच्च सोचको निर्माण सगरमाथा सिमेन्ट, जुनी जुनीलाई। तिमी हाँस यो मन हाँस्छ, तिमी रुँदा रुन्छ मन। गाह्रो साह्रो पर्दा जीवनमा कसको लाग्छ आशा भन। अरू भन्ने एकैछिन हो, लाग्छ काम आफू नै पो। आफ्नो भन्ने आफूलाई हुन्छ। तपाईँको आफ्नै ब्याङ्क राष्ट्रिय वाणिज्य ब्याङ्क लिमिटेड। आफ्नो भनेको आफ्नै हुन्छ। अन्तर्राष्ट्रिय स्तरमै चर्चित पर्यटकीय क्षेत्र बर्दियाको कृष्णसार संरक्षण क्षेत्र नजिकै अवस्थित ISO certified. Mora, Kedura, Hera, Ragona, Ketare. वाह पूरा पैसा वसूल हो गेल। मोर तो ई छोकरा नाच हेर के हमार संघारी ओकरे मेर मेर नाच हुर्दुंगवा देखाइने और मेर नाच देखाइने, माने आज ई छुट्टै प्रस्तुति छोकरा नाच हेर्नु तुमर पूरा पैसा वसूल हो गेल रे। पक्कै फेन ई औली उतर्ना वाला एकदमै मिका अलग लागल है। मैं एकदमै चासो राख के मैं हेर्नु मिन बड़े मजा लागल। हमरे पहले फिर धान काटी तो धान कटने का अंतिम दिन में हमरे ये औली उतरना हमरे करथी, तो ये चाहिँ मिका एकदमै मन परल। अब हमार जज हुक्रे निर्णायक मंडल हुक्रे अब का कहता ई बारेमा। सबसे पहले सूरज सर जी। और ये आजको अपनो कि औली उतर्ना वाला चाहिँ नाच हाम्रो जब गाउँघरमा रहलमा धान काट खसेकी कलसे जब ये सेख औली उतर्ना चाहिँ हाम्रो देखती आइलिटी और अपना हाम्रो फेरि उतर्ती आइलिटी र आज हुबहु चाहिँ स्टेजमा ये चाहिँ मञ्चमा देख पहिले एकदम खुसी लागल, मौलिकता देख मिलल। नाच अमी फे निखरती जाए, अमी फे अपना मौलिकता पुरखन्या चीज उपजैती जैबी, ये शुभकामना दिए छ अपना। लक्ष्मी मैडम अपने औली उतारले बाटे कि ना औली उतार देने हमार संग भेरी? औली उतार्ना गाउँघरमा गोटी गात देख मिलत। आजकल पहिलक जमानामा ढिउर जौन हमार थारू समुदायमा सामूहिक काम बढी करना पहिलक चलन रह, त असिन खालके जौन धान काट के सेक औली उतार्ना चलन आजकल बहुत कम मात्रामा चाहिँ देख मिलत। वो यहाँ के प्रस्तुति आज यी रियालिटी शोमा चाहिँ एकदमै उत्कृष्ट विषयवस्तु छनौट करलक मैं ई समूह ने ढेर से ढेर धन्यवाद दिए चाहत हूँ। वो अपना ओकनक जौन ई समूह के पुरान लगाम सूरज सर्फे करल वेशभूषा एकदमै पुर्खनिया पुर्खा हुकन के वेशभूषा लगाएका आइल बाटी। ऊ जमानामा लगाजिना ठेठुवा गोन्या अनि दैनाहा झुलुवा ओहो फे उज्जर ओस्तकन गट्या अनि कपाडीम लगैना रिबन कतरा सुहावन देख मिलता। हमा पुर्खा हुक्र अपन जीवन शैली मन ओतरा उत्कृष्ट लगाम लगैल रहल कना एक प्रस्तुति सँगै यी कथा विषयवस्तु फे समेटलकमा यी समूह मै ढेर से ढेर आघक दिन का लाख फे शुभकामना दिए चाहतु। धन्यवाद। वस्तु यी प्रस्तुति के बारेमा हमन सुशील साल थारू समुदाय र काम मन उत्सव के रूपमा न मनैना चलन बाका। खेटवा ओराइल काटका ओराइल टफे औली उतरना दोस्र डाँका ओराइल कला से पेन्ड्या उतरना दोस्र माघ आजिना प्रत्येक काम हन उत्सव के रूप में मन्ना हमार संस्कार बा, एकदम श्रमजीवी संस्कार हो। आ उ संस्कार के एक ठो झलक अपना ओकरे देखेली, बहुत खुशी लागल। गोलरक जाँटर ढ्याउर पिडारल कि का ड्यौटा ढलगिल रहल घटर घटर पियत है लोभ लागस करता है। बहुत खुशी लागल। खास वसिन कमेंट नहीं हो हमार वेशभूषामा हमी सुधार कर सकदिना कुछ कुछ ठाउँ बा। उ अपना ओकरे अपने सोची का चीज मन हाम्रो पुर्खन्यामा से आगे गेल बाटी कना चीज मेहनत के ला अपना में सलाम करक चाहत हूँ। धन्यवाद, नमस्कार। आगामी दिन के लागि शुभकामना। दर्शकबिन हमरे हमार नाचमा बाटी अब हमरे सुंदरनगर बर्दिया जिल्ला के बेलबहार गाउँमा बाटी हमरे एकदमै हमार एडिसन राउंड से लैके हमरे अब टॉप 8 राउंडसम्म पुगल बाटी और हमरे प्रस्तुति देहना क्रम जारी नै बाबै। यही क्रममा ऐटी बाटै जगनठिया पुर्खौली थारू सांस्कृतिक मंच जमुनिया से when के हेरी हुर्दुङमा नाच कैसिन बाटो। अबे मैं पूरा पूरा बात भीतरी सुन लियो। हाँ। तो कहीं गाँव संगरियन उन्हें लेकर हाँ पार देश ना ले लेना ना बताइए तो। हाँ। दिक्री जगह ना बा हो ओ माटन दादा। हां अरे चलो हाली पर घरिया घर ना दिक्री जगह ना बा आज। हां आपका जाम भातरा कना से आज नाच कइले कइले हो कि सारे पर घरिया का ना हो मिल जाए वो मिल के नाच कइले बा। लो लो सब जने हो बच्चा दादा। हां कहो हाली हाली भला जाए तो कोठी ओठी लेके चलो। हां हां जाती जाती अतरा करना नाच कइले कि सारा आंगन हिला दे पर घरिया। हां प्रसाद बता दो। ए चौकीदार भैया। हां दादा बता लाल किलो तनी कर रहे शैतानो आज पर घरिया ले हो। मैं तो नाइट पीठो समझी तू हिंद। अरे नाइट पीठो समझी मैं नाइट पीठो मैं तो जन ले रहा हूं कि हमारा समझी पीठा कहीं के वह मारे थे। करब करब ले ले उठाओ तो। हरे पाहिले मैं सुमिरौं हो सारा साथी माता। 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 हरे भूला लिया छारा वाहो मैया मोर देहो रे बाटा। भोला लिया छारा वाहो मैया मोर देहो रे बाटा। भोला लिया छारा वाहो मैया मोर देहो रे बाटा। छारा वाहो मैया मोर देहो रे बाटा। भोला लिया छारा वाहो मैया मोर देहो रे। भोला लिया छारा वाहो मैया मोर देहो। लिया मोटे हो रे बाटा है भोला लिया चढ़ावा हो मैया मोर दे हो रे बाटा है भोला लिया चढ़ावा हो मैया मोर दे हो रे बाटा है भोला लिया चढ़ावा हो मैया मोर दे हो रे बाटा है भोला लिया चढ़ावा हो मैया मोर दे हो रे बाटा है भोला लिया चढ़ा ओ मैया मोर दे हो रे बाटा है भोला लिया चढ़ावा हो मैया मोर दे हो रे बाटा है भोला लिया चढ़ावा हो मैया मोर दे हो रे बाटा है भोला ले ओ हो मैया मोर दे हो रे बाटा है भोला लिया लिया चढ़ावा हो मैया मोर दे हो रे बाटा ये भोला लिया चढ़ावा हो। ओहो ऐसिन लागल कि दसैँ में जब बरघरान घर बरघरिन के अंगना में दसैँ नाच करथै नि तो बेबुरीक बास देवनाक बास आए छनी ओस्तही पूरा कि एकदम दसैँ शुरू हो गेल जैसिन लागल और कैसिन लागल तो बाप रे। पक्का फेन महतान अंगना में एकदम झक्कास नाच हेरल हंस लागल, एकदम नाच हेर के दिल खुश हुई दिल गेला। खुश हो गेल ना। तो हमार एकदम एकदम जोरदार प्रस्तुति हमार ये कलाकार संगठन के। अब हमारी निर्णायक में बैठल हुनकार हमार निर्णायक जी का कहते सुशील सर। हाँ अब ई कर्नौटी गीतमा नाच गिलक नाच बहुत बढ़िया बा, एमा कौनो खास टिप्पणी कर पर्ने विषय नै हो। प्रस्तुतिमा डान्से ध्यान दिए बेला झाँकी डान्से लम्बा होइल कि और व्यवस्थापन करे सकल से मजा होइन हो। वो झाँकी प्रस्तुत करे बेरी स्प्राइट के बोतल आ गिलस ऊ जमानामा नाइ रहे वर्ष ऐना दिनमा ऐसिन चीजमा बहुत ध्यान दिएको परी और बहुत बढ़िया बा। अपना आगे जेबी हार्दिक शुभकामना। वस्तु ही गुण लक्ष्मी मैम ये हुरदुंगा नाच के बारे में का कहे चाहती अपनी ट्राई का बा। जमुनिया के प्रस्तुति यी उमेरमा फे यहाँ उनको जोश जस्तकन आगे बढ़ती जाइटा हमारे एपिसोड ओस्तकन यहाँ उनकन के उत्साह फे बढ़ती जाइटा मही लागता जौनो एकदम मजा जौन गीत अत्रा मनमोहक बा उ गीत में सुनती मजा लागल। एकदमै धन्यवाद अपना हुकन शुभकामना देलो भर धन्यवाद। धन्यवाद सूरज सर। अलिकति समय अलि छोट हुइत कल से जुन डिग्री पुज्ना होइन और छोट्याख होइन एक ठो चाहिँ प्रस्तुति के रूपमा एक ठो संकेत के रूपमा पूजा कना चाहिँ ओत्रकेल देखा देती त फे बहुत चीज़ हाम्रो बुझे सकथे। सो ऊ समय अलिकति समय के व्यवस्थापन अलिकति होइन छोटे नगम अलि मिठ रट छोट रट मिठ रट आउनु मजा होइन रह समग्र रूपमा एकदमै मजा प्रस्तुति। हमरे अस्ते मेर मेरिक छकरा सखियक नाच हुर्दुंगवा हेरबे करब तबसम्म जाई व्यापारिक विश्राम और आज तपाईहरुको सपना साँच्चै पूरा भयो। हो छोरी, अब हाम्रो सपना पूरा भयो। उच्च सोचको निर्माण सगरमाथा सिमेन्ट, जुनी जुनीलाई। तिमी हाँस यो मन हाँस्छ, तिमी रुँदा रुन्छ मन, गाह्रो साह्रो पर्दा जीवनमा कसको लाग्छ आशा भन। अरू भन्ने एकैछिन हो, लाग्छ काम आफू नै पो, आफ्नो भन्ने आफूलाई हुन्छ। तपाईको आफ्नै ब्याङ्क राष्ट्रिय वाणिज्य ब्याङ्क लिमिटेड, आफ्नो भनेको आफ्नै हुन्छ। अन्तर्राष्ट्रिय स्तरमै चर्चित पर्यटकीय क्षेत्र बर्दियाको कृष्णसार संरक्षण क्षेत्र नजिकै अवस्थित ISO certified Krishnasar resort. रमणीय वातावरण, लजिङ, Pudding, conference hall, swimming pool र आकर्षक चिल्ड्रेन पार्क। कृष्णसार resort, Guleria 7, Bardiya. सम्पर्क नम्बर 9858 43 012 र 9858 43 013। व्यापारिक विश्राम पर से फिर से स्वागत बा आदरणीय दर्शक महानुभावक रे। एनटीवी कोहलपुर और 12 बर्दिया के संयुक्त प्रस्तुति में रहला हमरे हमार नाचमा बाटी रियलिटी शो, जिहन स्पोन्सर करले बाटै सगरमाथा cement, banking partner में बाटे राष्ट्रिय वाणिज्य bank limited, support करले बाटै नमस्ते बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड, वस्तुको हॉस्पिटैलिटी पार्टनर में बाटे कृष्णसार रिसोर्ट। तो आदरणीय दर्शक महानुभावक रे, हमार इससे पहले छनौट हुई टीम बबई प्रगति युवा क्लब अपन एकदम दमदार प्रस्तुति के साथ उत्कृष्ट 8 में छनौट हो सकेल बा। तो अब एक प्रस्तुति में फिर हमार बबई प्रगति युवा क्लब कैसन प्रस्तुति देखाए तो हेरी when के नाच अब हमरे यहाँ। ओ गोही सब पूजा जुटली की नहीं हो, आज तो धिक्रोक दिन है। हाँ हो गोही सब पूजा जुटकी लाटियास, आज तो धिक्रोक दिन ना हो। हाँ हो गोही, आज तो पुलरे मुआ की जीना दिन हो गोही उकरा एको दिन जी हो बाहर हो गोही। हाँ हो गोही नी जाप ना हो। हाँ हो गोही नी तो जाप का हूँ बोलरे अच्छा तू रखे दिन जी हो बाहर पुलरे नी मुआ जिया के घर मन बाहर निजे हो खरिया एक बैठनी मिलत। हाँ हो गोही, हाँ सब पूजे में अभी पलर रहो हो। हाँ हो मंदरिया भातुम क्रम मंद्रा बजाओ हो नाच शुरू करी। Yeah. भेरो दारू मिलाया जाऊ हो पान फुलाओ गरी फुला आओ हो गरी फुला जाई त कुइलरे मुआ त ज्यादा लिना मैं र मने लिया मनरा पॉजिटिव बा उधर जाए पर मैं गाप छाकी मिलाए जाए त मैं उधर पर त जाई तर्क समरा पैया लागल करे मनरे भाटुक र मनरा बजाऊ हालिए लेव त पैया लगा हो मनरे भाटुक। मंडरा भाटू कर फिर मंडरा बजार बजार रात भर ढटकर गेलही हो गोही उकरा। हां हो गोही उकरा चलो हल जे जाए अब हम रख दे। चलो हो मंडरा भाटू उकरा ओहरो ठाव बना रखली। हां हो भाटू त आता किनी बजा बैठो का हली ले वटा गोही उकरा हम रखे बैठी गा। गोही हुक्र। हैवान तो लट्ठा कहाँ हो गोही? आज रात भर नाचती त डटकरल त लगभग करी हो गोही। खाइबी त झिकरी। रात भर नाच त भूख लाग रहल की। पियो हाली हो मडरिया भाटु हुक्र। बाटिन। हरी कर्रा बा हो झिकरी खाइ हो। वाह ये वहाँ हाथमा पटेली लैजाऊ पटेली लैजाऊ ल्याउटा गोही डाल पीली ल्याउटा गोही गछन् बा पीली। नखा के पियो हो गई को नी बना कर रखो नस्या उठा हो गई को पक्का साबा हो कोई कर्रा बाबरा। मैं तो नक्शा उठा खाइ पिहर गई। हेरो खा के पी के सकलो कि नाही का हो मंडरिया भातु उकरा मटा ओकर टीका लगी ना बा का झटा झटा जुटा फो गोही उकरा। हां हो गोही माला गुटे भी जे सकू भातु कनक लाग मंडरिया भातु कनक लाग सकली हो। हो भातु wow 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 महें तो मजा आ गेल नाच हेर के। तुहिन कैसे लागल? अरे का करूँ हमारी बबई प्रगति युवा क्लब के संगठन से ठोर से एक तो बीर है मारा तू मैं कैसे के का प्रधानो प्रधानी ने बैठल बाटे हमारा आगे नाच हेरती हेरती दसैया ढिकरी और भेरो पूजी खैहिक नहीं मिला हेरो ना वो हमारे से बहुत बीरे मारा तू मैं। मैं भी नोठा से टुकुर टुकुर हेरत हूँ ठुक प्रधान साहब बताओ का करी निर्णय करो हेरी। यी मंचम से अब नौकने की सब चीज़ टीवी मार्फत सबको दर्शकों को रह रहे और मैं जहाँसम्म लागत ये चीज़ के हमी पे चलन चाहिँ चलती रही संस्कृति बस्ती रही कपरल। अपनोकनक नाच एकदमै प्रस्तुति एकदमै सुंदर मज़ा एकदम चौकस ओ कुछ अपन विगत के दिन मनरा बजेलक दिन फेरि याद आ गेल म गाउँ घरमा। सो एकदमै शुभकामना हो अपनोकन। वस्तै गुण लक्ष्मी म्याम सखिया नाच के बारे में का कहे चाहती एकदमै झक्कास नाच के बारे में? लौसी पजान खोजली पुरान गइल बिसरा हाय हो लौसी प। हाम्रो लव लव सिप जन्ती गैली पुरान पुरान अत्रा मजा मजा सिप ओ हमार जीवन शैली थारू समुदाय के जीवन शैली बिसरैती गैली उह खोजी करक लाग आज यी रियलिटी शो जुन हुइटा हमार नाच यी अपना प्रस्तुति में एकदम उत्कृष्ट लागल। उमेर अनुसार के जिम्मेवारी हमार थारू समुदायमा वहन करना जौन एक ठो दस्या पूजना विशेष विषयवस्तु अपना लेकर अइली। बुढ़ाइल मनै सिप अपन सिप प्रयोग कैकन हेल्का डेल्या बिन्ना हैन दोसर बुढ़ाइल मनै मतलब घरमुली महिला पूजा पाठ के सब कुछ सामान जुटैना उ अत्रा बढ़िया हमार संस्कार बा जौन कुइलरिया मोइलक दिन के विशेष दिन हो दस्या के सबसे महत्वपूर्ण दिन कलक ढिक्रहोक दिन कुइलरिया मोइना दिन चाहिँ मान्जी ठा अपना उक्र नाचमा फे प्रस्तुत करली ओ बटुवा के फे सल्लाह फे करली। मैं ढेर से ढेर धन्यवाद देलो भर बखारी भर भर धन्यवाद दिए चाहतु आगक दिन कला फे अपना शुभकामना। मैं एकदम धन्यवाद दिए अपना। सुशील सर वसिन कुछुनी यो एकदमै बरुवार प्रस्तुति विलस कक परल भेरो हेरे बेला त तैकना गुरु आ जाएका नास लाग्छ बलटल ठाम गिलस आँखीमा चाहिँ आँस त आगिल कह परल पितृहन समझ। त ई नाच मन ध्यावर सुधार के खेलनली। ई नाच मन नठ्या गलना चलन रहत अपने ओकरा नठ्या खोज कलनली ई लव चीज देख परल और समूह ओकरा फिर पक्का एमे ध्यान दी के नाम अनुरोध करक चाहतु। ई एक ठो लव चीज अपने उनके के देख परल। ओ बैठकन बोटैलक संवाद फे एकदमै समकालिक संवाद रह उ फे बढ़िया रह। एक लाग सक्कु ढ्याउर चीज एक ठाउँमा मिलैना प्रयास करली विना त ओसिन अप्ठ्यारो त महसुस नै will तर एक लाग सक्कु चीज देखाइ बेला तलिक कोहर कोहर निमिलस करट ई विषयमा नान्छे ध्यान दिएको पर मर शुभकामना बा। धन्यवाद। औरे चोट हमरे ढिकिरी और भेरवा खाक में कहना हार्दिक शुभकामना मैं देख चाहता हूँ। कसको यो? एनजीबी कोहलपुर और 12 बर्दिया नगरपालिका के संयुक्त प्रस्तुति में रहलक हमरे हमार नाच रियलिटी शो में बाटी जिहिन है सहकार्य करल बा परिमार्ग मीडिया वस्तु के स्पोंसर करले बाटे सगरमाथा सीमेंट वस्तु को बैंकिंग पार्टनर में बाटे राष्ट्रीय वाणिज्य bank limited support करले बाटे Namaste saving and credit cooperative limited वस्तु को हॉस्पिटैलिटी पार्टनर में बाटे कृष्ण सार रिसोर्ट। तो आदरणीय दर्शक हुक्रे हमरे महतान अंगना में नाच देखैती देखैती हमरे इसके एकर अंतिम चरण में आइ गेले बाटी। तो हमरे उत्कृष्ट 8 नाच छनौट के नले रही एमा हमरे 4 नाच देखैली महतान अंगना में नाच देखैती देखैती हमरे टाइम और समय और पटै नहीं पैली। तो अब दोसर श्रृंखला में हमरे फिर से 4 नाच लेके आइबे करब। तब समक लाग विदा हुइती। राम राम, राम। स्पोन्सर बाई उच्च सोचको निर्माण सगरमाथा सिमेन्ट जुनी जुनीलाई बैंकिङ पार्टनर तपाईको आफ्नै ब्याङ्क राष्ट्रिय वाणिज्य ब्याङ्क लिमिटेड आफ्नो भनेको आफ्नै हुन्छ। Hospitality partner Krishnasar resort Guleria 7 Bardiya supported by Namaste बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड गुलरिया बर्दिया सहकार्य परिमार्ग मीडिया।